मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रूस के विश्व युवा महोत्सव में शामिल होने वाला छत्तीसगढ़ के आठ युवा सदस्य मन ले करिन भेंट अउ किहिन कि ओमन ल रूस में देखाए जाही छत्तीसगढ़ के कला संस्कृति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज विधानसभा परिसर म प्रदेश के आठ युवा मन मुलाकात करिन, जेमन अवइया 1 से 7 मार्च तक रूस के सोची शहर म होवइया विश्व यूथ सम्मेलन में शामिल होही। एमन ला विधायक सुशांत शुक्ला ह अपन साथ लेके मुख्यमंत्री से मुलाकात करवाइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह युवा मन ला शुभकामना देत किहिन कि यदि ओमन मन भारत के कोई विशेष उपलब्धि लेकर के रूस जावत हे, तो संगे संग छत्तीसगढ़ के माटी के महक भी ओमन ला लेके जाना चाही, जेकर से दोनों क्षेत्र के बीच म एक सांस्कृतिक आदान प्रदान हो सके अउ रूस के लोगन मन घलो एक घांव छत्तीसगढ़ आए के बारे में लालायित हो सके। ए शिष्टमंडल म छत्तीसगढ़ से पेशीराम जायसवाल, नितेश साहू, सिद्धार्थ शुक्ला, उदयन शर्मा, रितेश कलवानी, अविरल ठाकुर, उदित सिंह अउ सुश्री खुशी सिंह शामिल होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।